हेलो जी, राम राम जी सारया ने। थे सारा कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो। तो भाई आज के व्लॉग में फिर से थारो बहुत बहुत स्वागत है। तो मैं शादी आला घरूँ आ गई, म्हारे परिवार में शादी, बेटी की विदाई देगे और आई हूँ। और अब देखो सारो चूड़ी चाड़ी उतारनी और सारो मतलब कि कपड़ा वगैरह चेंज करना भी बहुत ही औखा लागे। पैर गे तो उठ जावां सोखी सोखी। और इतना दिन तो इतनी ज्यादा भाग दौड़ रही, पूछो ही ना थे। घरूँ जल्दी जल्दी काम निपटा के जानती। और देखो भाई कितो सिंगार करके गई मैं, तो फुल हाई मेकअप करके गई। शादी के मां तो मैं फुल ही दिल खोल के मेकअप करूँ, इयां डेली तो कोन करूँ। तो देखो भाई अब उतारांगा आपां कान आला टॉप्स वगैरह और गल आलो और वो सेट उतार देस्यूं। और आगे करनो बहुत ही औखो लागे भाई, वो उतारनो और फिर बाद में दोबारा घर को काम लागनो। तो थाने बतावां नी भी, इसा कोई खुशी का मौका आवे तो बिंग मां बहुत ही अच्छी तरिया में शरीक होवां जागे, अच्छी तरिया आपकी जिम्मेदारी निभावां। और सुबह सुबह जल्दी काम करके निकलनो, रात भी लेट सोया, थाने बतायो ही हो। तो बहुत ही ज्यादा हो गया लेट। और बिंग बाद में जल्दी जल्दी अफरा तफरी में घर को काम भी नमेड़्यो और फिर बाद में मैं तैयार होके गई और अब वापस आई हूँ बेटी की विदाई करके। और लेट ही हो गया थोड़ो सक। और अब ये चूड़ियाँ उतारन लाग रही हूँ, क्योंकि चूड़ियाँ कितनी भी बड़ी हो चाहे, मने उतारनी बड़ी औखी लागे। तो ये देखो भाई, दर्द सो होण लाग जे हाथां के। तो अब होगी बहुत ज्यादा थकान। और अब इतना दिन बहुत ज्यादा भाज्या फिरया, रात ने भी गीत गा के आंती और नाच के भी आंती और थोड़ो बहुत और भी जियां कोई माड़ो मोटो कोई काम जियां कोई बान बैठ्यो जब भी करनो होतो तो वो भी मैं लारे कोनी हटी। अच्छी तरिया मैं म्हारी जिम्मेदारी निभाई। मैं बिना इयां सोचे कि म्हारे भी तड़का ने काम आसी, क्योंकि इयां तो कोन सोचीजे भी आपां आज करां तो तड़का ने ये आपणे करसी, बा उम्मीद लेगे तो मैं कोन करूं भाई किंगे काम है। थाने मेरा विचार बताऊं तो मैं तो सीधी बिना निस्वार्थ भाव हूँ अगले के घरे जियां कोई कह दे अच्छी तरियां प्रेम भाव हूँ तो अगले निस्वार्थ भाव हूँ काम करां, इयां कोनी वे ये म्हारा काम आसी। तो आ तो सोच ना राखो, क्योंकि आपां जको काम करांगा तो जरूरी थोड़ी है भाई सेम आपला तरियां कोई आगे आपणे घरे बित्ती अच्छी तरियां भाई करसी, बा मुश्किल है आज के टाइम में। मेरा विचार थोड़ा अलग है आज के टाइम में, तो थाने बताण लाग रही हूँ। तो ये देखो भाई, अब मैं कपड़ा निकाल्या हूँ मेरे पुराना, तो नहा के दोबारा चेंज करूँगी। मैं सीधा चेंज कोन करूँ, क्योंकि थकान सी ज़्यादा होगी शादी के मां फिरने के बाद में। तो अब मैं नहा के ही चेंज करूँगी। तो देखो भाई, मेरे सिंगार डब्बो जिके की मैं एक थैली में डाल राख्यो है, तो मैं ए सारा एक साइड करके छोड़्या हूँ, क्योंकि रात अफरा तफरी में उठ गया। तो देखो भाई, ये आज अब आन लाग रही है नींद सी और आंख्यां में, और शाम को सो टाइम है, तो थे देख सको। और आ देखो काजल भाई, मेरा आंख्यां को काजल देख लियो। पहली बारी आंख्यां में काजल लगाई हुआ है, तो थे बताइयो भी कियां लागे। तो काजल बन आपने रिंकू के हो तो आपा लगा लियो, मन्ने भी अच्छी लागी भाई, मेरी आंख्यां अलग सी दिखे काजल हूँ। तो देखो भाई, आ दाल बनन लाग रही है। तो पूरे दिन भर आराम तो कोनी कर पाई, क्योंकि लेट आया, मतलब 12:30, 1 बज गयो, ताई करी इन्ने बिन्ने थोड़ो बहुत पिन्ने सासू माँ औरां कानी उठ गई, तो बियां करके लेट होगी। और आ रिंकू आपनी लाग रही है अठे। अब आ दूध ई दाल के नीचे और आंच जलाण ला रही है। देखो भाई, चूल्हा की अठे सफाई करके गई मैं, लकड़ी वगैरह डाल के कोन गई नी, आ गई तो और स्यूं मको और अठे फर्श धोयो गो, तो पोचो कोनी लगायो नी, फर्श ही धोयो मैं, क्योंकि पोचो मैं बीं दिन कोन लगाऊं। तो आ देखो भाई, ये थकान सी होगी बहुत ही ज़्यादा और हालत ख़राब सी होगी है। देखो भाई, माँ भी लाग रहा है, इन्ना आ गया अब आपां, तो सफाई सफुई लाग रहा है ये भी। देखो भाई, आपका गाबा गुबा शादी में पेर पार के गया भाई, पड़िया है बिखरेड़ा एक बारी। तो म्हारो भी देखो, शादी आला तो खिंडनो ही खिंडनो, म्हारे ही सासू बहुआं बहुत ज़्यादा कपड़ा खिंड गया। तो माँ तो फिर भी बडेरा इयां करके थोड़ा कम ही, पर म्हाने चूड़ी और सूट वगैरह भी पेर के जाना हुए, तो इयां करके गेस्ट रूम है। तो चालो भाई, थाने कई बारी दिखाएड़ो है, तो और भी दिखा दियूं। तो देखो, तो माँ अठूं सामान समून सामण लाग रिया है, बियां तो रिंकू हेल्प कर देवे है, पर ज्यादा तो भाई माँ कर ले है आप ही। तो सासू माँ मेरे बियां तो जवान ही है, तो थे देख सको। और अब वो गेस्ट रूम है, क्योंकि बरात को लगभग बराती अठे हा ठेरेड़ा, तो इयां करके कपड़ा कुपड़ा भी सही करस्यां। सुबह भागा दौड़ में उठ गया, तो अब ये अठूं चादर चुदर भी सही करस्यां। और देखो भाई कियां खिंड गयो, क्योंकि ब्याह परिवार में ब्याह होवे नी तो भाजा दौड़ कर करके जल्दी जावां, वापस आगे जल्दी जल्दी करके शाम वाला टाइम फेर जावां। तो म्हारे गाम की रीति रिवाज है भाई, गाम में दोपहर के टाइम भी गीत गावे और शाम के टाइम भी गीत गावे और डांस वगैरह भी करे और अलग-अलग तरीके की रिवाज है। तो जब भी मने अच्छी तरह परमिशन मिलेगी तो आ शादी की रिवाज भी मैं थारे सामने लेके आऊँगी। भई की तरीका हूँ ब्याह शादी की म्हारे रिवाज हुए, की तरीका हूँ छोटा छोटी प्रस्तुतियां भी थारे सामने लेके आऊँगी। थे अगर मने मौको दियोगा, मेरी वीडियो भी देखोगा अच्छी तरह, तो वो भी वक्त आवेगो जद मैं थाने गाम की हर एक एक रिवाज हूँ रूबरू करवाऊंगी, हर एक एक संस्कृति हूँ रूबरू कराऊंगी। अगर थे मने मौको देस्यो, अगर थे मेरी वीडियो अच्छी तरह देखोगा, तो मैं मेरे भाई बहनों थारी मदद हूँ ई मैं आगे बढ़ पाऊंगी और थारी मदद हूँ ई अपने गाम की जकी संस्कृति है मैं सबके सामने लेके आऊंगी। भई देखो कितना शुद्ध विचार है म्हारा गाँव में, और एक एक रिवाज ने, एक एक संस्कृति ने कितनी अच्छी तरह हूँ म्हारा गाँव में निभावे। और एकता भी बहुत ज्यादा है परिवार में। अगर ब्याह शादी हुआ तो सिर्फ मात्र एक बार ही अगलो बुलावो देके जावे, बाकी में रोज बिना बुलाए एक दिन अच्छी तरह के जावे, विंगे बाद में मैं डेली जावां, म्हारी ड्यूटी निभावां, गीत भी गा के आवां और आवां भी हाँ। विंगे बाद में बान बैठे जद बो बुलावो हो जाए। तो ये छोटी छोटी बातां मैं थारे सामने बारीकी हूँ लेके आऊँगी, क्योंकि इस बार तो मने परमिशन मिली कोनी, तो मैं बांगी कोई भी बात थारे सामने लेके कोनी आ सकी। तो ए माँ माचो बारे ढालण लाग रहा है, धूप में लगासी। तो ए देखो भाई, लोह वाला माचा है नी, तो इयां करके जल्दी सी उठाईज जावे। तो ये रिंकू के पापा का ल्याएड़ा है, लोह का माचा है। तो मने दिया कोनी माँ औरां, मैं जबरदस्ती करके लेके भी कोनी आई यां कनूं। मैं क्यो कोई बात नी, माँ और जद जी करे, बा जकी चीज म्हाने देसी म्हे स्वीकार करके बा लियावांगा, और जकी चीज म्हाने ना दी तो बे आंगी मर्जी है, कोई बात कोनी, म्हारे इसी कोई दिक्कत कोनी। तो माता रानी चाहसी तो चीज को तो देखो के धन है, बपरा ल्यांगा घरे, इसी कोई बात कोनी। माणसां सुख चाहिए, चीज को तो बपरा लेवांगा, और ये चीजें अपने सागे भी कोन चालणी, अठे ही रह जाणी है। आपां सब ने ई बात को ध्यान है। तो माँ आ लाग रहा है काम, सागे मैं करूँ थारे सागे बातां, सागे दिखाण लाग रही हूँ। चालो भाई माँ और चालां आपां, तो बण्या रहियो मेरे वीडियो में। तो ये देखो भाई, अंदर बहुत सुंदर घर है, थाने कई बारी दिखाऊं, लेके भी आऊं, मेरे सागे सागे मैं थाने ई घर की भी सैर करावती ही रहूं, थाने ध्यान ही है। तो ए दादेर सासू है, दादी माँ लाग रहे है म्हारे कोई काम करने। तो भाई ये देखो, और अठे सब्जी सब्जी है बनेड़ी, और रोटियां आलो काम तो लगभग कर लियो, और अब बारी बुरी आलो करसी। ए दादेर सासू है मेरा, तो सासू और दादेर सासू थाने ध्यान ही है, राम रमी कर लियो भाई आंगे सागे। तो बियां थारा अच्छा अच्छा कमेंट आवे मेरे बहनां का, भाइयां का, सबका आवे, बहुत ही अच्छो लागे मने। तो है देखो भाई, दादी मने लागे खाणो खुणो खायो है अच्छी तरिया, खाणो खा गई और अब लाग रही इन्ने बिन्ने बडेरा आदमी और ढकार मेल और करी बिना रही जाए कोनी। तो है देखो भाई, चंदन को टिक्को लगावे दादी, सुबह सुबह पूजा करे जब। अब ये खाणो खाण लाग रही है और सागे धीरे धीरे ही खाईजे और सफाई सफुई आलो काम तो लगभग हो गयो सासू माँ के घर को। तो देखो भाई, तो आपां मैं थाने दिखा दियो आज। और थकान बहुत ज्यादा होगी इतना दिन की भाग दौड़ के बाद में। अब कोई जाके म्हे आराम करांगा। तो बहुत भाजा दौड़ा और हालत भी खराब होगी, जुकाम वगैरह भी हो गयो म्हाने। तो एकर एकर तो भाई ब्याह को थकेलो आई बिना रह कोनी, थाने ही ध्यान है। देखो भाई, गरम चादरां ल्याएड़ी है, बहुत सुंदर सुंदर चादर है। और माँ जचावा जचुई करन लाग रहा है, तो थे देख सको। और देखो भाई, आज पूरे तरिया थाने सासू माँ को काम भी करती दिखाण लाग रही हूँ। तो बण्या रहियो मेरी वीडियो में। और थे मने कमेंट करके बताइयो भई थाने ठीक लाग्या के, और अगर थाने पसंद आवे तो आगे भी शेयर करे करो भाई, मेरी मदद करो थे तो मैं आगे चाल पा सकूंगी, नहीं तो थाने ठा है भाई मैं कितनी अच्छी बोलूँ छी, थारी मदद के बिना तो मेरो सारो काम अधूरो पड़्यो है, कोई काम पूरो कोनी हुवे। तो भाई माँ चाले है माँ, और गेस्ट रूम की कर दी सफाई, और अब चाल पड़े अंदर, और अंदर भी बारी बुरी निकाल दी माँ औरां। तो अब आपकी साल में स्योल स्याल रखण गया है, तो ओढ़नो देखो भाई माँ नू ओढ़ राख्यो है, ब्याह को ही ओढ़ेड़ो, अभी उतार्यो कोनी, उतार दी जन बेगा सा कोनी ओढ़े, पुराना ही ओढ़सी, एकर माँ कोनी उतार्यो। तो ये देखो भाई ये गरम कंबल वगैरह है, और ये भी समेट समेट के रख दिया माँ। और आज सासू माँ को काम मैं थाने दिखाण लाग रही हूँ बारीकी हूँ, क्योंकि ये आन कह दे, बता दे, मैं पूछ लियो, बाकी ये का मेरो काम दिखा दे कर बोली जा भाई, आऊँ ज्यादा कोनी। तो ये बोला है कोनी बोला, काम करता ही मैं बनाई है आंगी। तो खुद की आपकी वॉइस लगा दी, वे के के करना रे, बा चीज़ मैं थाने दिखा दी। तो भाई थाने पसंद आवे तो थे कमेंट कर दियो छोटो सो, और बढ़िया पसंद आवे, और अगर मेरी आवाज़ सुनने का इच्छुक है तो वीडियो आगे शेयर कर दियो। तो आन दिना में तो भाई मने थारी बहुत ही बढ़िया मदद मिलण लाग रही है, बहुत ही थारे कमेंट को भी वीडियो बनाऊंगी। अब मिलूंगी अगले वीडियो में, तब तक थारो बहुत बहुत।